आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया हुइहा, कुशल मंगल हुइहा, तुहर घर परिवार के मन बने बने हुई। त संगवारी हो, आज 17 नवंबर अउ आज के दिन हमर देश के एक जन अउ का बोलथें, स्वतंत्रता संग्राम सेनानी, जिखर नाम हे लाला लाजपत राय, तिखर बलिदान दिवस मनाए जथे। त संगवारी हो, लाला लाजपत राय मन गरम दल के नेता रहिन हे, अउ का बोलथें, गरम दल के तीन झन नेता रहिन हे, जिखर नाम हे लाल बाल पाल, मतलब लाला लाजपत राय, बाल गंगाधर तिलक अउ विपिन चंद्र पाल। त आज मैं हा फिर स्नान खाके बस्तरिया साग अमटा ह रांधे रहिस हे दीदी हा, त धान डोहारे आ गे हों। अउ आज हमर चौथैया दिन होही रोजी म धान डोहरई। अउ आज मैं हर साइकिल म डोहार हूँ, अउ एदे सूर रस्सी हवे। अउ खेत गोसइया मन अभी आवत हें, अउ का बोलथें, उमन सिकावत जहीं, अउ मैं हा डोहार हूँ। अउ एदे मैं हर सुरुदारी के बोझा मन ला सिका डाले हंव, बांधे नइ हंव दुनों रस्सी म, एदे एक ठी ह। अउ अभी उमन नइ आ हवे खेत गोसइया मन, खेत गोसइया मन आ जहीं तहाँ फिर ओई मन सिकाही बांधही, त भल उसरही, नइ तो अकेल्ला रहूं त नइ उसरे डोहरई ह। त अभी अंदाजे बर एतके एतके धरे हों, काबर कि आज साइकिल के शुरू डोहरान होही आसो के साल के। संगवारी हो, एदे में हा दुनों बोझा ला बांध डारे हों, अउ एला सुर म होप के साइकिल म मढ़ाहूँ, तहाँ फेर लेजहूँ, तहाँ फेर उतारहूँ। त मतलब साइकिल म डोहारिहा त उतरई चढ़ई ह जादा जानथे, तहाँ नइ जाने। अउ हमार गांव के रोड ह दर्रा ह मुरुम वाले आय, डामर रोड नो हवे। अउ कई जगह ह मतलब गड्ढा गड्ढा हवे, त ए दारी कम लेगे रहूं। संगवारी हो, एदे लटपट के बोझा ला पारे हूँ, काबर कि छोटे सुर रथे त पलटात नइ बने। अउ एक पार सुर हे ते नइ निफरे हे, अउ एक पार एदे निफरे हवे, पता नहीं एक बार किसना जही कक लागत हे। संगवारी हो, शुरू बार ले गे तेन ह बढ़िया रहिस हे, बोझा ह न कम जादा नइ रहिस हे, अउ बढ़िया गइस हे, न कोनो जगह भोसकिस हवे। अउ गेंव त घर गोसइया मन बइला ला पानी पियात रहिन हे, कोठा म ओलिहात रहिन हे, काबर कि दिन भर उमन ए डहर रही, त पहिली बइला मन के संजोरा कर ले, ओखर बर तो चारा पानी लगे रथे, त पैरा दे के आही। त अभी मैं फेर आ गे हूँ खेत, अउ फेर मैं ह बोझा सिंकाहूँ बांधहूँ उखरात ले। संगवारी हो, खेत गोसइया अउ बोझा बांधत हे, तेन म मोला पानी प्यासिस हे, त मोला पानी मंगा हवे, त ई बाटल म मंगाइन हे, हे फुट गे हे तेन म, त मैं एला एदे उल्टा दे हूँ, है ना, उल्टा दे हूँ त एको बूंद एदे पानी ह नी गिरत हे, ध्यान से देखिए त, त बढ़िया सोचे हूँ ना, फुटा ह ऊपर डहर हो गे हवे, अउ नहीं तो सीधा लेगथे त पूरा पानी ह आधा हो जथे। संगवारी हो, अभी बेरा होवत हे 2 बज के 7 मिनट, अउ अभी एक ठी खेत ला नी लमरा हन, काबर कि थोड़किन अबेर म भिड़े हन सिंकाय ला, डोहारे ला, अउ का बोलथे, अभी 15-20 बार ला हूँ, इसे देखिए त एक कनी दिखत हे, लेकिन 15-20 बार ला हूँ, त अभी भूख लाग गे हवे, त भात खा लेंव। अउ घर गोसइया मन तो नइ हे, एक जने मतलब घर गोसइया मन सइकावत हे बोझा, अउ माई लोगन मतलब महिला मन धान लुए गे हवे, त हेर के खाबे कहिन हे, त खा लेंव, ओखर बाद जहूँ फेर डोहारे ला। तब तक के उमन बोझा से करपा ला उठा के काबा कबिया के सइका रही, बांधे रही। संगवारी हो, ए दे, ए कपाट ह नइ खुले, मतलब उघरे नहीं, त एखर बर अच्छा बना हवे। ए दे, एहा टेकी ये कहे जाए त, अब एहा मतलब अइसने खुले रही। त चला, आप मन ला दिखात हूँ, का साग रांधे हवे। ए दे चूल्हा म चढ़े हवे। त ए दे इखा मुरई अउ झुनगा दाना के साग हवे। त ठंडाए मत, जुड़ाए मत कहिके चूल्हा म चढ़ाए हवे अउ इखा ए दे बढ़िया सुग्घर ले का बोलथे, मुरई के साग हे, साथ म मिंझरा झुनगा दाना हवे। अउ ए डहर कच्चा झुनगा घलोक हवे। छोटे जबड़ टिफिन म लाल भाजी घलोक ढांक के रखे रहिन हे, त देखेंव त पता चलिस। संगवारी हो, ममा मन निकाल देत रहिन हे, बांध देत रहिन हे बोझा, त एदे उसर गे हवे बड़खा खेत के धान डोहरई हा, करपा हा, बोझा हा। अब एमा आगे हों, एदे अभी उमन बइला ला ढीले बर गे हवे, इधर लाही चराए बर। त एदे में सिका डाले हों, अउ एक ठी बोझा बांध डाले हों। तहाँ फेर पता नहीं आज सिरा पाही कि नहीं सिरा पाही। अगर आही अइती अउ सिका देही, बांध देही, त हो सकत हे सिरा सकत हे आज, नहीं तो कल डोहारही घर गोसइया मन। संगवारी हो, आज के धान डोहरई लमर गे। अउ का बोलथे, खेत ल तो पूरा नी डोहरा हवे, काबर कि ममा मन अभी बांधे नी लागिन, बइला चरात रहिन हे, त मही बांधत रहेंव, सिकात रहेंव, त नी सकइच। अगर उमन बांध देथिन, सिका देथिन, त उसरथे, त ओला बांचे हे, तेला कल डोहारही उमन, घर गोसइया मन। संगवारी हो, एदे दाई ह आज फेर मुरई चानत हे साग रांधे बर। एला उरदी दार म मिंझरा रांधही, अउ एदे ओखर भाजी हवे। त आप मन के गांव डहर अइसनहे घर बारी म लगा रथे कि नहीं, के बाजार ले बिसा के खाथा? अउ बाजार ले बिसा के खात होही त किसे रुपया कीमत हवे मुरई के? अउ एदे फेर जिमी कांदा उसने के संजोरा चलत हे हमर घर।